कुकुर हर एक ठी पालतू पशु ए भैया। कहे जाथे, कुकुर अउ आदमी के दोस्ती 30,000 साल पुराना ए। कुकुर अउ भेड़िया के पूर्वज ला एके माने जाथे। कुकुर मन म सूंघे के क्षमता बहुत जियादा होथे, बहुत ज्यादा। कहे जाथे के एकर सूंघे के क्षमता आदमी मन ले 10,000 गुना ज्यादा होथे। कुकुर बहुत वफादार जानवर होथे। घर के रखवाली करे बर मनखे मन अपन शौक म ज्यादातर कुकुर का पालथे। अउ कुकुर एक अइसे पशु ए, जेला हमर देश भर म नहीं, पूरा संसार भर म पाले जाथे। अउ कुकुर के बारे म एक ठी अउ बात हवय, आदमी के खून होथे चार प्रकार के, O, A, B अउ AB, लेकिन कुकुर मन के खून 13 प्रकार के होथे। अउ कुकुर के रंग भी कई प्रकार के होथे, लाल कुकुर, करिया कुकुर, सादा कुकुर, चितकबरा कुकुर, कई प्रकार के कुकुर। अब एकर नस्ल का देखत हव, एहू ह कई प्रकार के होथे। छोटे कुकुर, ओकर ले थोड़ा अउ बड़े कुकुर, झब्बू कुकुर, अइसे कई प्रकार के ना होथे। अउ कुकुर के उम्र के बारे में बताया जाथे कि कुकुर ह 10 से 15 साल तक के जीथे। अउ एक ठी अउ बतात हव, ये बात का कोई नहीं जानत होहा शायद। नेपाल देश म कुकुर के तिहार मनाए जाथे। अउ हमर छत्तीसगढ़ म भी बिलासपुर जिला के बसहा गांव म कुकुर के मंदिर भी हे। कुकुर के वफादारी के कई ठी कहानी हे, जेन ह अपन मालिक के खातिर जान भी दे देथे। एको दिन एकर बारे म मैं कहानी आप मन ला बताहूँ। त कुकुर से भी हमन ला सीखना चाही कि जेकर हमन नमक खाथन, ओकर कभी भी गद्दारी नइ करना चाही। नमक के मान रखना चाही भैया। अउ कुकुर ले वफादारी के गुण सीखना चाही, नमक हलाली के गुण सीखना चाही। त ये आज के वीडियो म कुकुर के वीडियो का दिखात हूँ भैया।